दुर्ग शहर क्षेत्र के विधायक गजेंद्र यादव ह हर साल जइसन यहू बछर अपन खेत म करावत हे जोतई अउ रोपई, किहिन कि खेती के काम ले बढ़ के कोनो दूसर काम नइ हो सके। सावन लगते ही जोरदार बारिश होए के बाद खेती किसानी के काम में तेजी आ गे हे। अइसने खेती किसानी के काम म दुर्ग के शहर क्षेत्र के विधायक गजेंद्र यादव घलो अपन खेत म पहुंच के बनिहार मन संग खेती किसानी के काम में हाथ बटाए बर लगे हें। हर साल वो खुद ट्रैक्टर चला के अपन खेत म जोताई रोपाई के काम ल करथे। यादव ला अपन खेत खलिहान के काम में शामिल होना हमेशा अच्छा लगथे। भले ही वो आज विधायक बन गए हैं, लेकिन एकर बाद भी खेत खलिहान के काम से, अपन गांव के संस्कृति और माटी के सुगंध से वो ह अपन आप ला दूर नहीं करे हैं। अभी भी खेत में खुदे बुआई करथे, ट्रैक्टर चलाथे, जोताई करथे और बनिहार मन ला भी काम सरेख के उनकर से काम लेवत हैं। अभी गजेंद्र यादव ह रोपा लगाए के काम में व्यस्त हवय। आज घलो खेत म बिहनिया ले पहुंच के अपन करीबन 2 एकड़ खेत म रोपा लगाए के काम ल करिन हे। विधायक के पद या प्रतिष्ठा ल एक किनारे में रख के खेत में माटी मतात ओमन ल देख के लोगन मन ल घलो खुशियाली लगथे। ओमन के कहना हे कि हमर विधायक ह हमर संग काम करथे, यही बात में हमर मन काफी खुश हन। दुर्ग जिला के अहिवारा गांव में उनकर खेत जहां हवय, वहां हमेशा से कतकोन साल से वह खुदे अपन सब काम ला निगरानी में करवावत हे। उनकर कहना हे कि यही मा असली जिंदगी हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।